मेरा भाई निशान इतना प्यार दिया, इतना दुलार दिया, छोटा भाई भी आशीर्वाद दे सकता है। बस इतना महत्वपूर्ण बा, एगो मैसेज आयल पवन के, एगो पोस्टर आयल, पावर स्टार पवन सिंह के नाम लिखल है और लिखल है कि जन्मदिन बाटे राजा जी। हमनी के भोजपुरी में एगो बात कहल जाला कि पुराने चाउर के फोन पड़ेला। के जानता ये बात नहीं? हाथ उठा के बताओ जाओ। अरे गलत के बताओ सब। मेरा मनोज भैया था, मेरा मनोज भैया है और मेरा मनोज भैया ये गायकी कभी नहीं जा सकता।